दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। अरे बोलो दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में ठीक है बा। दे दो नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चलो आगे समझा दी कैसे रहे के बा। बताओ तबे लागी तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोड़ी हद में। अरे ऐसे कैसे हो एडवांस दे वही के पड़ी। तो एडवांस तबे लागी तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोड़ी हद में। चुप रह काहे बारो पढ़ावत मुहावरा। ऐसन बात नइखे हो। तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक है बा मिल जाई। नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चल एडवांस लावा हो जाई तो ले लो तैयार बनी। सोना साफ सफाई के रखे ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान। बुझलू का हाँ सोना साफ सफाई के रखे ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान। ज्यादा मत बोला कृष्णा पैचा हवे बड़ा लबरा सब जानता ढेर है। मिलता रू तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक बा ठीक है बा बुझला। हाय हाय नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। एडवांस लावा हो जाई। ठीक है बा दिल्ली आइल बाड़ो कनाया पर रूम खोजता बाड़ो किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में